सलामकुम अॼु हिकिड़ो अहम ऐं सैंसेटिव इशू आहे ख़ासि तौर ते जेका चाइल्ड एजुकेशन आहे त माना ॿारनि जी तालीम फॉर्मल तालीम कहिड़े उमिरि खां स्टाट करणु खपे हाणे अनफॉर्चुनेटली बदकिस्मती इहा आहे सिंधी या पाकिस्तानी सोसाइटी में असांजो जेको लोअर मिडल क्लास या मिडिल क्लास जेको तबिको आहे जीअं ई हुन जो अढाई टिनि सालनि जो थो थिए त हुनखे स्कूल में दाख़िलु थो करायो वञे वरी वर स्कूल बि अहिड़े बि दाख़िल थो करायो वञे मिसाल हिकिड़ो जेका प्राइवेट एजुकेशन जंहिंखे असां चऊं जंहिं वटि घणा पेसा आहिनि त उहो वरी उन पंहिंजे मयार जे हिसाब सां उन स्कूल में दाख़िलु कराईंदो ऐं हुनखे बेसिक जेका एजुकेशन हुनजी जेका मदर लैंग्वेज आहे फॉर एक्ज़ाम्पल जेकॾहिं हुन जी मदर लैंग्वेज सिंधी आहे त उहो डायरेक्ट वञी करे जेको आहे अंग्रेज़ी ज़बान जे माना जेका मीडियम आहे इंग्लिश मीडियम स्कूल में दाख़िला थो वठे हाणे छा इहो जेको आहे उनखे ॿार खे अपलिफ्ट कंदो उनजी जेका मेंटल ग्रोथ आहे या हुनजी जेका मेंटल एज आहे उन वक़्तु छा उहा सस्टेन करे सघंदी फॉरेन जी लैंग्वेज इहा बिल्कुलु ई कतई न करे सघंदी जेकॾहिं तव्हां या जेके हिकिड़ा तालिम वाबस्ता माण्हू हाइली एक्सप या इन ते जेको आहे हिकिड़ो पुराणी क्लिप आहे इन जी डॉक्टर नबीब्श बलोच जी या उन सां दुनिया जे कंहिं बि तव्हां ख़िते में खणी वञो त उते बिल्कुल ई या इवन यू एन ओ में वठो त उते जेका आहे इहो चयलु आहे त ॿार खे लैंग्वेज आहे मदर लेंग्वेज आहे हुनजी स्टाट उतां पर बदकिस्मती सां असां जंहिं मुआशिरे में रहूं था उते हिकिड़ो वॾा इंफ्लुएंसिस आहिनि असां ॾाढा इम्प्रेस आहियूं जेको आहे ऐं जेको मथियों तबिको आहे इलीट क्लास आहे रिच क्लास आहे उनखां ऐं असां बि उड़ाई थियण था चाहियूं पोइ बाए हुक एंड क्रूक असां इहे टेक अप्लाए था कयूं पोइ उन सां छा थो थिए त जेका ॿार जी जेका क्रिएटिविटी आहे जेका ज़हानत आहे जेका हुन हिकिड़ा सुवाल उभरनि उहे हुनजा दॿिजी था वञनि माना उन जी सलाहियत अराइज थियण जी जाइ ते उहा जेको आहे हिकिड़ो डिक्रीज़ थी थिए उहो हिकिड़ो कंफ्यूज़ थो थी वञे छो त जॾहिं उहो स्कूल वेंदो त हुते हुनखे हो जेको आहे अंग्रेज़ी ज़बान में पढ़ायो थो वञे उहे शयूं ॿुधायूं थी वञनि घर थो अचे त उहा हुनजी सिंधी या जेका बि हुनजी फस्ट लैंग्वेज आहे उन में हुन सां कम्युनिकेशन थी थिए त हाणे इहो ॿारु जेको आहे फाइट थो करे छो त उहो स्टिल लर्नर आहे उहो उन्हनि ॿारनि खे जेको आहे लफ़्ज़नि खे या हिननि खे कंपेयर ऐं कंट्रास्ट थो करे जंहिंमें हुनखे हिकिड़ी कंफ्यूजन थी थिए ऐं हुनजी हिकिड़ी मिक्सचर थी थी वञे लैंग्वेज तव्हां ॾिठो हूंदो त ॿार अक्सर करे जेको आहे उहे माना उल्टा सुल्टा लफ़्ज़ ॻाल्हाईंदा आहिनि पहिरीं ॻाल्हि त जेको आहे अढाई टे साल जे ॿार खे त छा पर पंजनि सालनि ताईं जेको बि ॿारु आहे उनखे बिल्कुलु बि फॉर्मल एजुकेशन जी ज़रूरत न आहे उनखे सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु नॉन फॉर्मल एजुकेशन हाणे थोरो हिनखे मां डिफाइन कंदो हलां त फार्मल छा आहे फार्मल माना असां जेका बुकिश लैंग्वेज किताबु को सिलेबस को हिकिड़ो आउट लाइन ॾेई करे ॿार खे तव्हां यादि कराए हुनजो इम्तिहान था, था वठो इनफार्मल एजुकेशन इहा आहे बेसिकली हुनखे तव्हां ओरल शयूं सेखारियो कोई बि इम्तिहान न हुजे लिखत में काई बि टेस्ट न हुजे इख़लाकियात सम्झायो हुनखे सोसाइटी बारे में ॿुधायो हुनखे सुठियूं शयूं ॿुधायो बुरियूं हुनखे जेको आहे हिमथायो त सुवालु पुछे उहो जेको आहे पंहिंजे आइडियाज़ खे एक्सप्रेस करे छो त ॿारु नंढो जेको आहे हूंदो आहे उन वटि हिकिड़ी तमामु हिकिड़ो तजसुस हूंदो आहे उहो हर शइ ॾिसंदो हर शइ जे लाइ कोश्चन अराइज़ कंदो त माना उन में जेके नीअर बाए आहिनि उन जा वालदीन आहिनि या उन जा जेके बि सराउंडिंग में आहिनि उहो उन्हनि खां उहो क्वश्चन कंदो त उन्हनि कोश्चन्स जा हुनखे जेको आहे हिकिड़ो प्रोपर जवाबु ॾियो हुनखे सेटिस्फैक्ट्री जेको आहे आंसर ॾियो त ऐं हुनखे सेटिस्फाए कयो लॉजिक सां छो त ॿारु लॉजिक ऐं ॿियो ॿारु हूंदो आहे ऑब्ज़र्वेशन जेकॾहिं तव्हां जेके बि एक्टिविटीज़ कंदा आहियो घर में ॾिसो अॼुकल्ह ॿार जेको आहे नकुलु कीअं थो करे फ़ोन जी छो त उहो ॾिसे थो सराउंडिंग में त असांजा वालदेन जा वॾा जेको आहे सभ खां वधीक कहिड़ी शइ ते बिज़ी आहिनि त उहो बि सभ खां वधीक जेका इम्पोटेंट थो सम्झे उहो फ़ोन थो सम्झे बिकॉज़ उहो ॾिसे थो घर में त सभु माण्हू कंहिं शइ में बिज़ी आहिनि कहिड़ी शइ हुननि जे लाइ वधीक अहम आहे त उनजे करे जेको आहे ॿार खे इहे जेके पंज साल आहिनि उहा हुनजी ऑब्ज़रवेशन वारी एज आहे हुनजी मेंटल ग्रोथ थींदी हिन में हुनजी फिज़िकल ग्रोथ थींदी हुनमें मुख़्तलिफ़ु हुनजा जेको आहे हिकिड़ो साइकोलॉजिकल जेका आहे साइकिल आहे उहा हिकिड़ी डेवलप थींदी ऐं हुनखे डेवलप करण जो छो त इवन असांजे दीन में बि इहो ई आहे त पंजनि सतनि सालनि जे ॿार जॾहिं थिए त पोइ हुनखे निमाज़ जे लाइ जेको आहे चयो वञे त इन जो मतिलबु इहो आहे त अंटिल जेको आहे ले सेवन ईयर्स एज ताईं ॿारु बिल्कुल ई हिकिड़ो इनोसेंट हूंदो आहे बिल्कुल ई हिकिड़ो इअं खणी चइजे त ख़ाली जेका आहे स्लेट या जेका हिकिड़ी ख़ाली पटी हूंदी आहे जेका शइ हुन ते नक्श थी वई उहा ई फारेवर जे लाइ रहंदी त उनजे करे उते जेको आहे हुनजो पॉज़िटिव रोल डेवलप कयो हुनजो कैरेक्टर बिल्डिंग कयो प्रॉपर तरीक़े सां हुनखे सुठो इंसानु बणज बन्या, बणाइण लाइ कोशिशि कयो बजाए जे स्कूल में छॾे जिते सौ ॿारु हुजे पंजाह ॿार हुजे कंहिं टीचर जे हवाले करे उहो छा इंडिवीजुअल उनखे अटेंशन ॾींदो कतई बि न ॾेई सघंदो पॉसिबल बि न आहे त उनजे करे इंडिविजुअल जेको अटेंशन आहे जेको ॿार खे जेको घुरबल आहे उहो तव्हां वालदिन ई उनखे प्रोवाइड करे सघो था त उनजे करे जेको आहे सटेन एज पंजनि सालनि खां पोइ तव्हां ॿार खे जेको आहे कंहिं स्कूल में दाख़िलु करायो फॉर्मल एजुकेशन जे लाइ तेसी ताईं उहो मेंटली स्ट्रांग बि थी चुको हूंदो डेवलप बि थी चुको हूंदो शयुनि खे एब्ज़ॉर्व बि कंदो ऐं एक्सप्रेस बि कंदो बजाए जेको आहे तव्हां पहिरों ई अढाई टिनि सालनि जे ॿार खे था कयो त उहो जेको आहे उहो बिल्कुल हिकिड़ो साइकोलॉजिकली ऐं डाउन थो थी वञे छो त स्कूल जो माहौल आहे ज़ाहिर आहे उते ॿार हूंदा उनखां वॾी एज वारा हूंदा या उते बिहेवियर को ॿियो हुजे छो त हर स्कूल जेका आहे उन लेविल जो मयार बि त न आहे न जेको हिक ॿार खे घुरबल हुजणु घुरिजे त इनजे करे हिन वीडियो में मां इंसिस्ट इहो ई थो कयां त जेके वालदेन जेको आहे पंहिंजे ॿारनि खे पंहिंजे मसरूफ़ियतनि जे करे शायदि जेको आहे हलो ठीकु आहे कुझु त जेको आहे माण्हू जेको आहे ईअं खणी चऊं त हाउस वाइफ न आहिनि उहे जेको आहे वर्किंग आहिनि त उनजे करे जेका आहे उहो ॿार जेको आहे उहो ॾिठो वञे पर उन जे बावजूद बि जेकॾहिं कोशिशि करे उहो पाण उन जी लुक आफटर कनि त शायदि जेको आहे तव्हांजो जेको फ्यूचर आहे उहो तव्हांजा ॿार आहिनि तव्हांजी जेको आहे करंट जेका जॉब आहे या, या इनकम आहे उहा न आहे त उनजे करे जेको आहे इन शइ खे इग्नोर न कयो तव्हांजो जेको मेन असेट आहे तव्हांजी ॿारु आहे ऐं उन असेट खे जेको आहे जेको लॉन्ग टर्म तव्हां सां रहणो आहे उहो जेकॾहिं क्वालिटी एजुकेशन अची वेंदी उनजी कैरेक्टर बिल्डिंग थींदी उनजी पर्सनैलिटी डेवलप थी वेंदी त फार एवर तव्हांजे लाइ कारायता साबित न फार एवर तव्हांजे अज़ाब जो सबबु बणिजी सघे थो त इन गौर कयो अॼु जो मुंहिंजो वीडियो इनजे ई अराउंड आहे थैंक्यू वेरी मच हैव अ वंडरफुल टाइम